जय जोहार संगवारी हो, नमस्कार। त बहुत समय बाद, बहुत दिन बाद आप मन से मिलत हों मैं हा। आज मन करिस कि एक वीडियो बनाना चाहिए, काबर कि आप मन के अतना ज़्यादा कमेंट आत हे, अतना ज़्यादा मया दुलार आत हे, अउ सबके रिप्लाई कर पाना मोर लिए शायद अभी संभव नहीं है फिलहाल। आगे के पता नहीं, पर अभी फिलहाल संभव नहीं है। त मैं आप मन के कमेंट के जवाब नहीं दे पात हूँ, मोला भी अच्छा नहीं लगत हे। बहुत झन बहिनी मन ह, भाई मन सब कमेंट करत हे, त एकर लिए दिल से बहुत बहुत आप मन ला धन्यवाद। अउ आप मन ह ए समय में मोर अतना साथ दे हो, अतना सपोर्ट करे हो, अतना अच्छा अच्छा आप मन कमेंट करे हो, एकर लिए बहुत बहुत दिल से धन्यवाद संगवारी हो। अउ आप मन के सबसे ज़्यादा जो है कमेंट आथे कि दीदी का होइस, कइसे होइस, बता ना करके। त आप मन समझ सकथो कि स्थिति अभी वैसे नहीं है कि मैं एकदम वीडियो बना सकूँ। अउ आप मन ला तो पता है, वीडियो में सिर्फ अपन यादगार कोई पल ला रखे बर ही वीडियो शूट करथों, जैसे कि कोई खास पल होगे, वो सब चीज़ ला ही मैं शूट करथों। अधिकतर मैं व्लॉग नहीं बनाऊँ, आप मन जानते हो। त बस संगवारी हो, वैसे ही मैं हा अपन प्रेगनेंसी जर्नी ला भी बहुत ज़्यादा नहीं बताए रहे हूँ, बस कुछ पल रहिस हे जेला मैं हा याद रखे बर वीडियो बनाए रहे हूँ, कि बाद में जब मोर बेबी होही त मैं ओला दिखाऊँ कभी भी, ऐसे करके ही बनाए रहे हूँ। तो वो सब चीज़ आप मन देखे रहे हो, बहुत मया दुलार दे रहे हो। और ओकर बाद आप मन के अंदर जाने के इच्छा भी रहिस हे कि का होइस, कइसे होइस दीदी, बेबी होइस। त संगवारी हो, बहुत ज़्यादा आप मन के कमेंट आत रहिस हे कि दीदी का होइस, बेबी आइस कि नहीं आइस हे। अउ काबर कि मैं हा जब मोर गोद भराई होइस, वही समय ही आप मन ला बताए हों, जब आठवां लगने वाला रहिस हे, तब बहुत ही कम समय बचे रहिस हे मोर बेबी के आए के। त मैं आप मन ला का बताऊँ, ऐसे लगत रहे संगवारी हो, काबर कि मोर कर नहीं मोबाइल रहिस हे अउ नहीं कुछ रहिस हे। त आप मन ला का बोलौं, का बताऊँ, काबर कि ओ समय मैं खुद अपन आप में ही नहीं रहे हों, त अइसन सबके तो कोई ध्यान ही नहीं रहिस हे। पर थोड़ा से लगे कि जब सब कोई के कमेंट ला कभी मोबाइल आए त देखौं, तो जवाब देऊँ, पर वैसे परिस्थिति, स्थिति नहीं रहिस हे। त जी हाँ संगवारी हो, बहुत झन मन व्हाट्सएप में अगर पूछे त मोर पति देव हा या फिर घर के मन हा ऐसे जवाब दे दे, त बहुत झन मन का नंबर भी है, त ओमन फोन भी करके पूछिस हे, त फोन नहीं उठा पाएंव अउ मैसेज के भी बहुत झन ला मैं जवाब नहीं दे पाएंव, त एकर लिए आप मन मोला क्षमा करो। ऐसे मत सोचो कि हमन ह दीदी के अतना ख्याल करेन, पर दीदी फोन नहीं उठाइस, मैसेज के जवाब भी नहीं दिस हे, ऐसे करके, काबर कि आप मन समझ सकथव, ओ जगह, मतलब, वो स्थिति वैसे नहीं रहिस हे कि मैं वो सब चीज़ जो है कर पाऊँ, जवाब दे पाऊँ। त जी हाँ संगवारी हो, 20 तारीख के मोर बेबी आ गे रहिस हवे। 20 तारीख को मैं बहुत सुंदर से प्यारी सी बेटी ला जन्म दे हूँ। अउ आप मन बहुत बहुत पूछत रहे हो कि का होइस करके, तो बेटी होय रहिस संगवारी हो, बहुत प्यारा, बहुत सुंदर से। अउ का होइस, कइसे होइस, ऐसे करके जब मैं शॉर्ट वीडियो अपलोड करे हूँ, तो आप मन पूछे हो। तो बस एक दिन, मतलब, पैदा होइस हे अउ नहीं रहिस संगवारी हो हा। तो ओकर बारे में मैं हा, आज भी एक महीना हो गए, 20 दिसंबर के बात है हा, अभी जनवरी हो गए, तो निकल गए, एक महीना हो गए, फिर भी आज भी मैं भूल नहीं पात हूँ चीज़ ला। अउ अभी भी ठीक है, जियत हूँ, खात हूँ, पीत हूँ, सब चीज़ ठीक है, पर वो जो मोर बेटी के याद है, वो तो कभी जा नहीं सके अउ कभी भी नहीं जाए, जीवन भर याद रही। का होइस, कइसे होइस, आप मन के कमेंट आथे कि दीदी कइसे होइस, का होइस, कइसे बेबी ला का होगे रहिस हे। तो सब कुछ बहुत अच्छा रहिस हे, बहुत ज़्यादा अच्छा रहिस हे। पता नहीं का होइस, कइसे होइस, काकर दोष कहौं, मोर किस्मत के दोष कहौं, डॉक्टर के कहौं, स्थिति परिस्थिति कहौं, का कहौं, मोला कुछ समझ नहीं आथे संगवारी हो। अउ कइसे होइस, मैं खुद नहीं जान पाएंव। आप मन हमेशा कहो ना कि दीदी मत शेयर करे कर, नजर लग जथे। तो बहुत सारा चीज़ हे, का बोलौं, का कहौं, कुछ समझ नहीं आत मोला। तो बहुत उम्मीद से मैं लात रहे हूँ, आप मन ला तो मैं बताएच रहे हूँ हर चीज़ ला। 8 साल बाद मोर बेटा के बाद आत रहिस हे, तो खुशी भी बहुत ज़्यादा रहिस हे, वो इंतज़ार भी बहुत ज़्यादा रहिस बेबी के कि अब आही तब आही, ऐसे करके। अउ हर चीज़ प्लान रहिस संगवारी हो, हर चीज़ प्री प्लान रहिस हे, काबर कि मोर तीसरा सीजर रहिस हे, तेकर सेती तो रिस्क बहुत ज़्यादा रहिस हवे, हाई रिस्क प्रेगनेंसी रहिस हे, शुरू से ही आप मन ला बताए रहे हूँ। तो जैसे भी होना रहिस हो गे, अउ वो चीज़ वापस नहीं आ सके, चाहे मैं कोई भी दोष दूँ या का करूँ, फिर भी वापस नहीं आ सके वो दिन, मोर बेटी कभी भी वापस नहीं आ सके संगवारी हो। तो बस ये कारण है कि मैं वीडियो वगैरह नहीं बनाना चाहत रहूँ। और धीरे धीरे करके मैं वो पल ला थोड़ा से भूले के कोशिश करत हूँ। घर वाले मन बहुत ज़्यादा चिल्लाथे, खासकर मोर पति देव, कि नहीं रहिस हमर किस्मत में, तो वही सही से करके जो भगवान ला मंजूर होथे वही होथे। पर लगथे संगवारी हो कि ऐसे होना रहिस हे, तब देना ही नहीं रहिस हे ऐसे करके, काबर कि मोर तो फैमिली कंप्लीट रहिस हे। मैं तो भगवान के जो भी रहिस हे, प्रसाद रहिस हे, ओला ले हूँ। अउ बस संगवारी हो, मैं लात रहे हूँ दुनिया में, अउ कुछ भी गलत मैं नहीं करे हूँ कि चल खराब कर दूँ, कुछ भी ऐसे कुछ भी नहीं करे हूँ। तो मोर साथ ऐसे नहीं होना रहिस, ऐसे लगथे मोला। अउ बहुत झन बहिनी मन कमेंट करत हे कि दीदी, हमार मन के साथ भी ऐसे ही हो हे, पहला हरे काकरो, काकरो दूसरा हरे, काकरो बच्चा 1 महीना ओकर साथ रहे, वो नहीं रहिस, काकरो तो होए के 1 सप्ताह बाद, 15 दिन बाद, मतलब इतना सारा केस, इतना सारा केस मोर कमेंट बॉक्स में आप मन जाहू, आप मन ला दिख जाही। तो मतलब आत्मा एकदम दुख गे संगवारी हो, आप मन के कमेंट ला भी एकदम पढ़ के कि हम अकेले नहीं हन। जब मैं दिन और रात मतलब ऐसे रोता हूँ या फिर मोर जब बेबी के याद आथे तब मैं रोता हूँ, तो आप मन के कमेंट ला भी मैं पढ़ता हूँ। ओकर से थोड़ा सा ये लगथे कि दुनिया में अकेले नहीं हूँ, ऐसे बहुत माँ है, बहुत माँ है जेकर ऊपर ये सब चीज़ गुजरे है और गुजरत है आज भी। तो बहुत ज़्यादा तकलीफ होथे, भगवान ला ऐसे नहीं करना चाहिए, काबर कि इंसान ना सब कुछ खो के जी जाथे, सब कुछ, सब कुछ खो के जी जाथे, पर औलाद आप मन समझ सकत हो, ओला खोए के बाद बहुत मुश्किल होथे। जीथे तो हर व्यक्ति जीथे, पर बहुत ज़्यादा मुश्किल हो जाथे। तो वही सब चीज़ रहिस संगवारी हो, मोर बहुत प्यारी सी बेटी जो है होए रहे हो, बहुत सुंदर से, जो नहीं है आज। वो बहुत ज़्यादा दुख होथे जब वो टाइम ला याद करत हूँ, पल ला याद करत हूँ बहुत ज़्यादा। तो मोर तबीयत बिल्कुल ठीक नहीं रहिस हे, एकर वजह से मैं वीडियो वगैरह बिल्कुल नहीं शूट करा हूँ। अभी भी कोई ये नहीं है कि वीडियो शूट करना है मोला। जब कभी भी अच्छा लगही मोला या फिर लगही कि वीडियो शूट करना चाहिए, तब जाके करूँ। अभी तो एक छोटे से वीडियो में आप मन ला बताए बर कि कमेंट आथे त जवाब मैं नहीं दे पात हूँ, एकर सेती आप मन बर जो है छोटे से वीडियो बना हूँ। और वैसे मोर पति कथे हमेशा कि वीडियो बना, थोड़ा ठीक लगही करके, तो अभी कुछ नहीं करना चाहत हूँ फिलहाल तो मैं। हाँ, फिलहाल मतलब ऐसे ही ठीक लगत हे कि कुछ मत करो, बस बेबी के बारे में सोचो, वो सब चीज़ ही अच्छा लगथे। तो बस वही सब चलत संगवारी हो। का होइस, किसे होइस, आप मन के सवाल बहुत ज़्यादा है। जब मैं हा अच्छा से हो जाहूँ, मैं बताहूँ जरूर से आप मन ला का होइस, किसे होइस तेला जरूर से मैं बताहूँ। काबर कि बहुत झन मन ऐसे पूछत हे कि दीदी ते बता देबे त हो सकथे हमार मन के साथ जो होने वाला होही वो नहीं हो पाही। ऐसे करके हमन ह थोड़ा से जागरूक हो जाबो अगर तोर केस के बारे में जानबो त, ऐसे करके। तो मोर केस वैसे सब चीज़ अच्छा ही रहिस संगवारी हो, पर वो बोलथे ना, जो लिखे होथे वही होथे। तो शायद मोर किस्मत में वही लिखे रहिस हे, काबर कि सब कुछ अच्छा रहिस हे। अगर होना रहितिस तो पहले ही कुछ हो जातिस, तो वो समझ में भी आतिस। पर एकदम लास्ट स्टेज में जब मोर एकदम बेबी आने वाला रहिस हे, नौवां महीना भी स्टार्ट हो गए रहिस हे, और जब बेबी ला आना रहिस जे दिन, वही दिन ही ये सब हादसा होइस हे। तो वो चीज़ दिमाग से नहीं निकल पाए, लगथे तकलीफ होथे। और आप मन ला भी बहुत बहुत ज़्यादा तकलीफ होइस हे मोर कंडीशन ला देख के और सुन के। तो आज इतना दिन बाद मैं हा मन करिस कि आप मन के बीच शेयर करौं थोड़ा से। आज घर में थोड़ा अकेलेपन लगिस हे, बहुत समय बाद जो है लइका मन भी अभी स्कूल चल देथे, सब कोई घर में नहीं रहे तो थोड़ा सा लगथे, तो वीडियो मैं हा बैठ के बनात हूँ आप मन बर। तो बस संगवारी हो, मोर बेटी अभी नहीं है, आप मन ला बता देत हूँ। बहुत झन कमेंट करत रहिस हे, अभी भी बहुत झन ला पता नहीं है, तो शायद ये वीडियो के द्वारा पता चल जाही। और मैं बहुत झन ला धन्यवाद देना चाहत हूँ, सब ला धन्यवाद देना चाहत हूँ, जेमन कमेंट करके भी पूछिस हे और व्हाट्सएप के द्वारा और फ़ोन करके भी मोला बोलिस कि दीदी तोर पास तो दो दो बच्चा है, ते अच्छा से जो है ठीक हो जा, जल्दी रिकवर हो जा, ऐसे करके। तो बस संगवारी हो, चाहे बच्चा दो रहे, चार रहे, माँ के लिए सब बच्चे बराबर ही होथे। तो मोर जो बेबी रहिस हे, वो भी मोर लिए उतना ही दर्द में पैदा करे हों, उतना ही मुश्किल से मैं लात रहे हों, तो बहुत ज़्यादा तकलीफ होथे ओकर बर। यही सब चीज़ याद आ जाथे, इसे करके मैं वीडियो वगैरह अभी फिलहाल ये टॉपिक में नहीं बनात रहूँ। कभी भी अगर अच्छा से मतलब समय रही या फिर मोला ठीक लगही, मैं टॉपिक में बात करना जब चाहूँ तब मैं वीडियो बनाहूँ कि का होइस, कइसे होइस तेला, ताकि आप मन ला पता चल सके और हो सके तो आप मन ह फिर ओकर से जानकारी ले सको। तो बस यहीं तक मैं हा ये वीडियो ला रखत हूँ।